छिनरी का 4 बजे फोन को कहतिया ए भौजी हम आवत यहाँ आवा दुआरे पर बानी ना भगाई नहीं होई लोग त कहियो हो बियाह शादी के बाद में नैहर में थोड़ी ना आके रह जाला छिनार नवरातन के मेला देखे हमारा गांव से आवत रे भतर काटू भगाई मोटकी के सै सारी गोदे खोल खाल के फेंकवा ओई लंगते घुसाई पूरा गांव में घुमाते तो कह दिया आवा आवा ना आज देखो ये जाए दिन में 4 बताओ जब देखो पापा पैसा भेजले बाबू को बियाह शादी हो गेले जा बाबू हो माई मर गल जा तो लेकिन इतने अथु बा बगाई बाऊ कुछ हो जाए का बरबरा तड़ी रे तू बहिन आवता रे तो बहिन मोटकिया जलवा आवतिया त का हो गइल काहे के जा बियाह शादी काहे खातिर गोल बा त आई ना ओकर घर हई ओ लो इहो घर को गांव में बियाह ने के हो जा न घर त इजी नहीं नहीं जनाई त तोरा का दिक्कत बा तो मेला देखे आवते पूरा पैसा तो रोरा दी हम का देख मेला बा अरे पैसा रखले बानी रे त हमरा खाती बा तो ओकरा खाती बा तोरो खाती बा ना तो ओकरा के ना एगो रुपया ना दिया मत चुकी में पैसा हम ले हां चुकी में के तू लिहे तो आवरी पैसा बगल में कैमरा उ लिही कैसे बगलिया फाड़ देम मुस पसर बनी मालिन का खरो करवा देम त हाला करी घरे से बहरिया निकल के आओ तो रास्ते ताको त के बगल आवत है मारा बोनी है काहे मरबी छिना रे अपन गांव में मेला ने क्यों का लागत मैं ना उनका गांव ना लग रहा आई ना रे ना जनाई तोर माई मर गइल अब के हामी न घर के मालिक बानी तोर माई हड़ी तो ओसे कने की माई हो तू समझबी हमरा के चुप छिना रा दो मरो चलनी खोजा कहां रे खोजे जात है ए कोनी हो कि ये तहर गांव हो हां पूरा दंगल धाला कोई लकड़ी के व्यापारियों कर लका हां एक जना करे ले मने बड़ी चाचा हुआ आ कोई थे तोला तरी आई फुलकुमारिया तू हां सखी बड़ा दिन के बाद भेटैलु हो कहां रहू ये के हां सखी है हमार साली जी अरे का से बड़ हनी तनी गोड़ लगत हां जी प्रणाम हम लगे तनी अरे तू तो हमर सखी हो हां कहां जातड़ू घरे हां अरे तहार माई तो नहीं के तार भौजाई भी पूरा गांव में डावा डोल कइले बिया हां का बात के लेके का जा बड़ा ओइलू नहीं हराई ना अकेले आवेला अपन छोटका लइका वा के लेके आवेला तो दूल्हा के लेके आवत जा माने अभी हमारा साल भर ना में तेरा लइका फेंका होइया सन हां महाराज नहीं कि गोतनी का फोटो का लइका के डलले रहलू ह हां गोतनी के बबुआ छोटका बबुआ ह ओ हम देखनी स्टेटस तो हमने के तोहरे भइल बा ना अभी कहां ठीक बा जा हम आई तारा घर भेंट करे ठीक बा ठीक बा जाते आप जाई मार हमनी तरी कुछ बतियावत तेरा पर्सनली बात ठीक है अच्छा ही बताऊ बोली ई बड़ा चाई बोलो तरी हां ये तो बोलेली अच्छा ये बताओ पोखरा देख हमरा शौक लागता का सब कहीं लकुमार वाला लइका ना रख रही राव तो इहे सोचे हटे अच्छा पोखरा मछली जेली सन तो का जेला पोखरा में मछली ना जीत रोवा जिम का आ तोरा घर के बारे में शिकायत करत रहे तू कैसा बात सुनत रही अब हमके का बताऊ तो ससुरा गइला के बाद माहौल चेंज हो गइल बा ना घरे गइला के बाद तोर बाबू से तोर माई तो नहीं कि तोर भाई से इतना शिकायत करब कि ना एकरा श्रृंगार करे के लूर बा ना एकरा लिपस्टिक लगावे के लूर बा चल पहले तोरा घरे बताओ तनी ना कपार पर लुगा धरे के लूर बा ए बताओ हो कबे कोलो हस्की आवत और सेनावत या कहां बिया रे सुनत रे तहियो आय भोसरी वाला चिल्ला अरे तनी फोन लगाओ तनी कब लगा आवत और कहां बड़ा सर नंबर एगो तो दुई एगो याद बा 8 को भुला गेल बा केने रखले बाला 8 गो नंबर तारा के 2 गो नंबर देल रहे 10 गो रहल नंबर तुम के 2 गो 3 गो मिटा गए हमा नहीं खेया हां इधर 8 गो नंबर खा गलस कारे लगाओ फोन देख मजाक मत ई मजा तू हमा दे या पोगा से आ गेली सन रे अरे पाहु रख रे खा देनी ना खा देनी तू नंबरवा नहीं पाहु बा खा खोली भूख लग रहा है वो बिस कमरा भगवान के देता खा ई ते गोरी आकरा ऊ कहां बाटे ऊ के वो ऊ है उसे कहां खोजे गइल बा खोजे गला तू घर में तो खोजे काहे गइल ओ पगला गेल काहे कर सोंगे वो आगे हम गए ना पीछा से ना फिर हम फिर लुका के एक बार घरे आप दे बरा लौरो करे पर बाजिए बरा हम जाती खाए हमक बुला देले तो मार के तो हम सब फोल दे फोनमा लगा दे हम ना बुलाइब फोन कहां बा मोटू पतलू बिजी देखो ताली बिजी बा हम फोन मोटू पतलू हाय रे कोरो पैसा नहीं पतो ही बे कैसा लग गई बाबूजी गोड़ लगे तनी अरे खुश रह गोड़ लागत नहीं अरे खुश रह आ गनी जा अब ये फोन लगवाओ तुम अब बिया भाई फोन लगाओ क्या करब एहरावे के का घर आवा के भौजी। अरे बिया कहत है कि मोटू पतलू देखत नहीं हाउ एगो बात गइल बा खोजे हमरा बुझात नहीं कि ऊ घर बे तो खोजे कहां गइल बा
कैसे कैसे अगले बचिया कैसे दशहरा घूमे नहीं है नवरात्रि इन करे बड़ा सपना बा कि बगसर के मेला घूमे के। हां ना खूब बढ़िया से घुमा दे ठीक बा कुल मेला लागेला बढ़िया बढ़िया अब तो जानते बानी हमरा के चिमनी पर काम उम करे के बा ईटा हमरा ईटा ढोइला का है मुनी भी काम मुन मुनि अच्छा मुनि भी हमरा पास टाइम उम नहीं के ठीक बा। गोड़ लगे तनी चल छिनारी मोटकी गोला दी सर जी गोरे हो जा सुसरी लेखा आ गल हुसरी लेखा ये दे खाली रे? ससुरा के का खियाओ तर हो का करे 2 टाइम खाना खा ली आ गोल लगे तो ला बेला टाइम से करे रहो हे, चुप रे ए जी हम खाबे तो लाज नहीं लागत रे बहुत गोल लगले आशीर्वाद देबे के बा। काय कर दिला जाय को खाती बिया भइले बाय कर भर उर हरत रहे बच्चावा नदी देखो तो 5 गो लइका करे फेक होय नदी पूरा बा। यतिया ले ली है बाबूजी देखो अरे न दे तू तो पोखरा कहत रहो अरे वही करे बात में पड़ल बनी एकर बात नहीं माने के विश्वास नहीं है। देखी ना अभी जो सोचत है ना उ हो सकेला तलाक भी हो सकेला अभी ढेर नहीं की जानू के छुआई देख दे दो हाँ। एकरा के देख दो ये बात और भी कुछ चीज के बात है हमरा के बारे में अपन बिया करत है और एक चीज के बारे में बताई का गो यार कहां रह गइलू हो दादा ई लेके मुंह सके और केने बने रे अरे ए महाराज रउआ काहे के सुनत नहीं एकर बात नहीं पेट में रहले बे कुल फालतू बोले के रे आइले रे बहनिया लगे तनी अरे बढ़िया। खुश रह का हो देखो तेरा बहनी क्या दूल्हा के बहटा हो तरी आदत को गेल बहिनिया देखी ए मार हम गोर त ना लगब कहीं का है काहे धरी बैग हां आ जातना पलंग सलंग बा ना हां पिकअप रिजर्व को के लेके चल जाई ई का है राखो त हमार बिया होइन कर बे चुप रहो ई है बिगल सही है बिगल ए जो के रख ले बिया ये लइकन यार का कहत वाली भौजी कह दिया वो बोल देलिया हो गई कह तरीका है सारा के मेला घूमे के बक्सर कहत है महाराज के क्या कर दिमाग सही हो ना विधा बन के कहे आवेले यार कर सकी हो बाजी हम सब के आ गई समझाओ रे करा के रे एकरा बात मत आई ना हम त हमर का आधा पागल ही तो कह देल हमरा के हां एगो बात कहतनी हां सुन ले हां जब तक ले हाँ। तोर भौजी सही ना बोल दियन हाँ। तब तक ले अपना नहीं खेल के हमरा गांव में अरे महाराज एकरा चाहन मत परी रउआ हमनी पर विश्वास नहीं खे रख दे बे चुप रहो रे हट मारे करा करे आया मर दे लाज लगे त ससुर के मारे तरू एकर मार के आई हाथ धरी अपन बेटी के अपन बहिन के राखी जा ठीक है रुकी महाराज कैसे हमरा खातिर भगवान बनी आपके भगवान भगवान ने के ढेर जाके पर में इतना बेच बाला के 2 गो चूर पेन काल बिया अरे सुनी हमरा से महाराज बक्सर मेला घुमावे ले जाइम न तारा के नलवा जाइम न ये करे अथु बने लउ जी मारा ई है आपकी एज गवा हां परेशान के लिए भी आई ई है मारा ई आपकी का तड़का तड़ुकावा ना देखे उ जी ये नहीं या ई है ही अपनो कहेला मेहरान के तू तड़का से कम बड़ी रे त तू तरका सुर हो का लौरा सुर बन अब हम ना रहो ए हो गई करवा ले हलो जोरे यार रख दो संग भाग जो हम सफा बात कहत है तो चल जा तू ही उनके मेरा संगे के ख्याल पपैया संग जा अच्छा सुन अरे ए सही में रखल बड़ी यार रे ना बाबूजी रो ना नहीं खड़ा झूठ घबरा दिलो सही में। हां झूठ बोलत ये तलाक तो तोरा के हम थे हां दे करा के दे हम लेबे ना कर हमार चोली फूल बा हम पैसा से मर रखल ठीक बा छोड़ देले तो नहीं हरे रहम तहरा के डा हम रह बढ़िया ले कंगरिया फा देंगे बड़ी कंगरा देखो। देखा हां पैसा खोल खोल ई सब तहार गलती बा तहार हमारी? बिया करे हेगरा से ए बकचोन हो से अरे वो घड़ी ठीक रहा भाई हम का हम करते ना जिंदगी डा देले बड़ा अरे रोका ना रे। अरे बहनिया की तू- छोड़ के जाते रहे हमें विश्वास नहीं करता अरे बहनिया तू चुप रह हई कहतन कि बब काटो बिया एकदम सुंदर बिया गुड़िया वो घड़ी रहे निक लागे वो घड़ी तहरा निकला था हां सोही तो मैंने झूठ बोलत नहीं हम बता रखा तू तो रतिया के बताई रानी आवो पचरिया तो बताई ओई घरिया बोलाओ पजरिया जजरिया बोलाओ खूब तारो निके लागत रहे सर टेंशन मत ले चल पानी पीऊ जरा पानी पीओ हम जाते खेत में पानी करके समझाओ तुम चल हेने आ